का पार्टनर आज ड्यूटी पर ना गई है का? हा? अरे गोदना रे हाँ? कहा जाए रे हमर बेटा वहाँ नौकरी करे हाँ का बोले तू ओकरा के हाँ? ना चाचा मने बस बहुत हो गई जितना दिन हमरा बेटा के नौकरी करे के रहे उतना दिन नौकरी कर लेलस अपना खुशी से कैलस हाँ? नारायण के बेटा नारायण के इतना खेत खरियान सब केकरा खातिर बनोले बानी अपना बेटे के खातिर ना गोधन का चाचा तू सामान के तैयारी कर ले काल चाय के बाद कहाँ? अरे हमार दोस्त मीता के बेटी के बियाह वही में जाए के बाद अच्छा हम चलब। हाँ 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 चाचा हम चलब। अरे ऊपर पेंटिंग में बराबर करा दिन भर एक लगाए थे बेटा। अरे है देखा ए, मीता। मीता बड़ा अच्छा कहला गेले मीता हम इंतजार करत रहने बेटा प्रणाम करते जाए अरे खुश रह बेटा खुश रह अरे काम करते नहीं सामान उतारता उतारता अरे मीता कुल का लेके आ गेले तू अरे पगला आगल बड़े का मीता बेटी के ब्याह में लिए तो खाली आता जाए ए तू सामान उतराओ हे माई हाँ? देख के आयल बा अरे के हो? अरे पाए लागी भाई खुश रह हमार बाबू खुश रह। ये मीता का बेटा राजा राजा अरे ई तो हमरा चिन्हाते नहीं के। अरे तो कहाँ से चिन्हा? होती चुकी पर के देखले रहनी अब वो भी जवान हो गइल। भाई देखे ई राजा के दोस्त गोदना हवे गोदना ये हमार बहन पुष्पा प्रणाम प्रणाम भौजी भाई प्रणाम का हाल है तुम्हार सब ठीक बा। ए बाबू हाँ तू तो अपना माई के भुलाइए कर अरे रहला। ना रे भाई ऐसा कोनो बात नहीं के मीता ई सब तो हो गई सबसे तो मिले नहीं हमर बिटिया जेकर बियाह हो के बलवा कहां बियाह बोला तो नहीं ओकरा ए काजल काजल यहाँ होता